मगही वेला के सब दर्शक लोगन के हम अतुल आदित्य नमस्कार आओ प्रणाम करहिले। आशा करहिले कि अपने लोगन सुरक्षित होथिन आओ स्वस्थ होथिन। राजधानी पटना के सटल पुनपुन थाना क्षेत्र के अलाउद्दीन चक गांव में आइ बुधवार के सुबह एगो बहुत दुखद घटना हो गेलै। कोरोना के डर से माई बाप चार चार बचवन के, चार गो बचवन के एगो कमरा में बंद करके खेत में काम करे चल गेलै। तब वही अचानक झोपड़िया में आग लग गेलै आ चारों बचवा जल के मर गेलै। जे अभी खबर हमरा सबके मिलले है ओकरा ओकर अनुसार पासवान बिरादरी के एगो परिवार अलाउद्दीन चक गांव में रह रहलथिन। परिवार में पति पत्नी के अलावा एगो बेटी और 3 गो बेटा हलै। पीड़ित परिवार के गोद सुना तो होबे कैलै, साथे साथे सिर पर से छतो खत्म हो गेलै। ई चैनल के सब्सक्राइब कर लेथिन, काहेल कि इसी तरह के जे क्षेत्रीय न्यूज होते हम अपने तक पहुँचेते।